यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य देवस्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्। ॐ मूषकतो ममारुह्य
देवास्वर महाहवे यद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम्